खुशी जो मौक़ो आ, अज खुशी जो मौक़ो आ, मुझे यार जी शादी। चीन में 23 सालनि जी छोकिरी 8 साल जे पोड़े सां शादी करे सभिनी खे हैरान करे छॾियो। 23 सालनि जी डोसिन वालदेन ऐं ख़ानदान जे ख़िलाफ़ वञी पंहिंजे पसंद ते 80 साल जे मिस्टर लीअ सां शादी करे छॾी। चीनी जी मीडिया मुताबिक़ छोकिरी ओल्ड नर्सिंग होम में कमु कंदी हुई, जिते हिन जी मिस्टर लीअ सां मुलाक़ात थी ऐं पहिरीं मुलाक़ात में ई खेनि पसंदि अची वियो, पंहिंजे पसंदि ते वञी शादी करे छॾी। चीन में 23 सालनि जी छोकिरी 80 साल जे पोड़े सां शादी करे सभिनी खे हैरान करे छॾियो। 23 सालनि जी डोसिन वालदेन ऐं ख़ानदान जे ख़िलाफ़ वञी 80 साल जे मिस्टर लीअ सां शादी करे छॾी। अज खुशी जो मौक़ो आ, अज खुशी जो मौक़ो आ, मुझे यार जी शादी आ, शादी में नचणो आ, मुझे यार जी शादी आ, शादी में